रक्षा स्तोत्र मराठी श्रीरामचरणदास सदानंद बाळकृष्ण होशी यांनी श्री रामरक्षा स्तोत्राचा केलेला मराठी भावानुवाद श्री रामरक्षा स्तोत्र मराठी श्रीगणेशाय नमः या रामरक्षे चेऽसती ऋषिबुधकौशिक देवता असेति सीतारामचन्द्रलौकिक छन्दनुष्ठुपनोखा सीता शक्ति एक अञ्जनेय जपा जानकी नायक इति ध्यानम् ध्यावा अजानबाहू क्षरधनुष्यदो धरितो वैसो निबद्धपद्मासनी पीतवस्त्रने सतो नेत्रते नवकमलदल प्रसन्ने पाहतु वामाङ्की सीता मुखकमलति चेण्याहाळतो मेघ श्यामी रामतो नानालङ्कार घालतु दीर्घजटे शोभे ्या मी ध्यान करतो इति ध्यानम् शतकोटि हे चरित्र रघुनाथासे एकैकक्षरा -एक होयि क्षालनमहापापांसे ध्यावानिलोत्पलवरणी रामराजीवलोचनी सुमित्रानन्दना सह सङ्गे जनकनन्दिनी जटा जटाजाचा सुहास्यते वदनी मस्तकी चमके पहा मुकुटशोभाय निर्दालन निर्दालननिशाचरांसे रक्षणया जगा केले धारण खड्गा धनुष्यबाणाच नसे जरी बंधन कधी, जरा जन्म मृत्युचे घेतले रूप त्याने, मर्यादा पुरुषोत्तमा पापग्निः रामरक्षा फलप्रदायनी आज क्षीरते रामरक्षी भाल दशरथात्मज दृष्टिकौसल्यानन्दन विश्वामित्रप्रियकर्ण मखत्रातानासिका सौमित्री वत्सल वदन जिह्वा राखो विद्यानिधि सरस्वती चोवास कण्ठ जो वन्दनी भरतास धारिली जाने दिव्यशस्त्रे रक्षि माझा तोडी शिवधनुजो रक्षीलतो माझा भुजांस करतो सीतापती हृदय जामदग्न्यजित् मध्यतो खरद्वंसी जाम्बुवत रक्षक कटीराखो सुग्रीवेश जङ्घा हनुमान प्रिय असुरनाशि राघव सर्वप्रिय अङ्कि जानुनी तो माझि माझिरक्षी दशानने वदिली जाने दोनी पोटर्या रक्षी विभीषणे जाने दिली लङ्का दोन्ही पदरक्षी मर्यादा पुरुषोत्तम तो माझे सर्वांग रक्षी पुण्यवान जो करील या कवचाचे पठण होईल तो विजयी विनयी अन पुत्रवान त्रिलोकी जे विचरति कपटी राक्षसगण रक्षि राम नाम पाहू न शकति एकक्षण राम वा राम भद्र रामचन्द्र नित्यस्मरा वा पापमुक्तहोनि सौख्याणि मुक्तिमिळवा जगज्जेता राममन्त्र रक्ष्यामः सहूदिशि होती कण्ठी सर्वसिद्धी होतिवशी राम कवच, जो नित्यस्मरतो अव्याहताज्ञदाता सर्वत्र विजय देतो, निशाकाली नीलकण्ठ स्वप्निसाङ्गे राम रामरक्षा प्रभाते ऋषिबुधकौशिक लिहि रामरक्षा वनामाजीहा कल्पवृक्ष सर्वदुःखनाशक त्रिलोकी सर्वाप्रिय तो प्रभु आमुसारक्षक तरुणरूप सुन्दर सुकुमार बलवान कमलनयन तो घाली वल्कले कृष्णाजिन फलमूल भक्षी तनय दोघे दशरथाचे जितेन्द्रिय ब्रह्मचारी रूप रामलक्ष्मणासे अश्रय जीवांसे श्रेष्ठत्वते धनुर्धरी त्यासे दैत्यनाशक दाशरथी रक्षो जीवामुथे क्षरप्रत्यञ्चेशी सदा अक्षय त्यापाशी रामलक्ष्मण सदैव ग्रणी आमचापाशी सज्जते खड्ग कवच तीरकमान सहित इच्छाकरी पूर्ण रक्षी रामलक्ष्मणा सहित रामतो वीर मार्गिता बलवान लक्ष्मण काकुत्स्थः पुरुणावतार श्रेष्ठ कौसल्यानन्दन वेदांताचे साधन पुरुषोत्तम सनातन जानकी वल्लभः पराक्रमीतो अतिमहान् स्तोत्रसे हे महान जे करतील पठन न धरा किन्तु मनी लाभे अश्वमेधाथे पुण्य दुर्वादलवर्ण पद्माक्षे पीतवस्त्रनेसले। श्रीरामाचार्याने जन्ममृत्यु तु न सुटले लक्ष्मणाग्रज रघुवर काकुस्थ सीतापति करुणाकर गुणनिधि विप्राञ्चीत्यासी प्रीति नृपेन्द्रतो दाशरथी श्यामलतो शान्तमूर्ति नमो लोकाभिराम रावणारी राघव मूर्ति वन्दन रामाला राम त्या रामचन्द्राला प्रजापति रघुनाथ नाथ त्या सीतापतिल श्रीराम राम रघुनन्दन तुज राम राम श्रीराम राम भरताग्रज तुज राम राम श्रीराम रामरणकश तुज राम राम श्रीराम राम, राम।, श्री राम, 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 राम।, श्री राम, राम तुला राम राम श्रीरामचन्द्रा तव चरण मनाने श्रीरामचन्द्रा तव चरणवाणिने वर्णितो श्रीरामचन्द्रा तव चरणी दण्डवत करतो श्रीरामचन्द्रा तव चरणा शरणमी जातो माता माझी राम पिता माझा रामचन्द्र स्वामी माधा राम सखा माझा रामचन्द्र राम तो दयालु असे माझे सर्वस्व नामि मी च शिवाय कोणास दक्षिणे तो लक्ष्मण जानकी वामभागेस अञ्जनी पुढे वन्दन रघुनन्दनास जनी असे तो प्रिय रणी असे धीर गम्भीर राजीवलोचनतया से तो रघुकुलवीर करुणासागरसे जो तोच दयाघन त्या श्री श्रीरामासमी शरण मनोवेगे धावसे जा पवनासमान जो तो बुद्धिवन्तात् महान पवनपुत्र सेजो वानर वानरसेनेचा प्राण श्रीरामदुतास मी असे सदैव शरण वै सोनि काव्यशाखी राम राम करी कुजन वाल्मीकि कोकिळेस आमुचे सदैव वंदन दुःख संकटे हारी सौख्यतो प्रदान करतो जनप्रिय श्रीरामा मी पुनः वन्दन करोतु षड्रिपुदमण्या सुख समृद्धि रामनाम गर्जना पीयमदूता पळविन्या नृपश्रेष्ठतो राम नमन विजयी रामास रामाने वधिले राक्षस वन्दनत्या रामास रामाहुन ना कोणी मोठा मीत्या रामाचा दास चित्त चित्तते लीन भो रामा उद्धरी जगास मोददायक रामाशी चित्तरम होते एकचिते राम नाम सहस्रनामा समते हे श्री बुध कौशिक ऋषिंसे रामरक्षास्तोत्र समजन्याभावे सुलभते जनांसी सर्वत्र स्वभाषे आणिती सदा श्री ते होती सारे प्रभु कृपे कृपेस पात्र श्री श्री श्रीराम श्रीराम श्रीराम